एक म्हारा भाई सै, वो न्यू बोल्या, मेरा भाई, तू एक बात बता पंडित जी की। बोल्या, भाई, एक बात है, उसका अब एक कली का अर्थ बता दे। मखा भाई, जाण होगी तो बता दूंगा, बेरा होगा तो। बोल्या, हरिश्चंद्र में कह रखी है। मखा बता। बोल्या, पंडित जी ने उसका खुलासा कर रखा है। वो हम मेरा ध्यान देखा है, अब तू बता तो सही। तो उसने बताई, बावन बत्तीसों का मेला। हाँ जी। रहा खवे से खवा खास्ता। और जब यो मेला चल्या बिछड़ के हो गया एक धेले ने सस्ता। जी। भाई लख्मीचंद किस भूल में बसता, हो जाए ना इस झगड़े ते बरी। जी। तो मैं बोल्या, भाई, मन्नै तो इसा लाग्गै है अक ये 52 और 32 जो है ना, शरीर से बाहर नहीं, संसार, पंडित जी ने संसार तो पहले ही काट दिया। पहले टेके में काट देता है, तामस अहंकार की काया और तृष्णा के बीज भरी, तू कह सै किसने बेटा खाली लाश धरी। हाँ जी। आड़े संबंध जो है ना संसार से तोड़ दिया, टेक में संबंध। ठीक है। और फिर तीनों कलियों में जो है ना संसार का जिक्र नहीं है। फिर मैं बोल्या, भाई, हमने तो ऐसा सुण्या है, ऐसा समझा है कि 11 तो स्वर है। हाँ। वो ईश्वर रूप है। ठीक है। और 26 व्यंजन है, मात्राएं 12 खड़ी की। जी। वो जीव है। और 26 दूनी तो हो जाए 52। जीव अनेक एक श्रीकंता। ये तो जीव अनेक होकर के जो है ना, नाना शरीरों में जा करके जी। और नाना तरह का रूप दिखाता है। ये तो 52 है और ये 11 तिये 33। इनमें तो ब्रह्म को काढ़ ले और ईश्वर रह जाएंगे। क्योंकि विद्या में ईश्वर है और अविद्या में जीव। ठीक है। आड़े 32 जो है ना, ईश्वर रह जाएंगे। ठीक है। विद्या रह जाएगी। ये 52 32 है। और ये शरीर से संबंधित है। ठीक है। तो वो तो मान्या नहीं। लेकिन भाई, समझदारों का खेल है, बेसमझों का खेल नहीं है। हाँ, बाकी कहण आले इसने 84 का फेरा भी कहते हैं। एक लकड़हारे में नहीं, कहण आले ये 52 और 32 में ल्या के हाँ, हाँ। 84 का फेरा भी कहते हैं जी। हाँ, 84। हाँ। मैं 84 योनि जो सै। हाँ, हाँ, हाँ। ऐसा नहीं है। शरीर तो बाहर की बात नहीं। इस पर कई जणे ने बहस ला ली। हाँ। इस विषय पर कई जणे बहस लावा है। हाँ, हाँ। फिर आखिर में मैं तो बस नमस्कार कर दिया, और मखा जी आप जाणो, हमने कोन्या बेरा। ना, ना, ये बहस का तो विषय ही कोनी। क्योंकि शरीर, देखो, या जो मात पिता हों जन्म देण के, नहीं कर्म के साथी। हाँ जी। आड़े संसार दिखाया दिया एक लाइन में। ठीक है। भाई, माँ बाप शरीर देण के संबंधी हैं, कर्म के साथी नहीं। जी। सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बनता नहीं है माती। ठीक है। संसार के सब का त्याग कर दिया। इसी प्रकार इस कविता में भी तामस अहंकार की काया तृष्णा के बीच भरी, और तू कह सै किसने बेटा खाली लाश धरी। हाँ जी। आड़े तीन गुणों का पहली कली में तो आत्मा का वर्णन है। ठीक है। कि अजर अमर है, वो कभी मरता नहीं, कटता नहीं, आग में जलता नहीं, जी। पानी में गलता नहीं, हवा में सूखता नहीं, शस्त्र से कटता नहीं। जी। वो एक अजर अमर है। और दूसरी कली में पांच तत्वों का खेल दिखा, तीन गुणों का। तामस, सतोगुण विष्णु पद में मिल गया और तामस शंकर में, जी। और रजोगुण ब्रह्मलोक से मिल गया, ये तीनों अपने अपने घर में। ठीक है। तू क्यों राणी मरे सै फिकर में, बता इनमें कौन सी सै चीज तेरी? हाँ जी। यानी पंडित जी ने संसार आड़े काट दिया। सवाल पैदा ना होता, संसार बाहर कहीं तो बात तक कोनी। जी।